सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मन भावन सावन आज से शुरू, 9 अगस्त के रक्षाबंधन के साथे खत्म होए सावन। देश भर में कांवर यात्रा भी शुरू हो गया। सुप्रीम कोर्ट कहलक कि जारी रहत बिहार में वोटर लिस्ट सत्यापन के काम। आधार कार्ड के भी एकर आधार माने के बात कहलक सुप्रीम कोर्ट। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कल 1.11 करोड़ आदमी के खाता में सामाजिक पेंशन के 1227 करोड़ रुपया के राशि भेजता। सभ्य के भेटाए 1100 रुपया। कर्नाटक के मुख्यमंत्री सिद्धारमैया कहलन कि सीएम पद लेल यहाँ कोई जगह खाली न है। उड़ीसा में एगो कार से पुलिस बरामद गए 110 किलो चांदी। झंगुर बाबा के अवैध निर्माण पर जोगी बाबा के चलल एक के साथे कैकन बुलडोजर। पटना में बालू कारोबारी के घर में होयल गोलाबारी, जेकरा में बालू कारोबारी रमाकांत यादव के हो गई मौत। बीएसआईईडीसी के कार्यपालक इंजीनियर प्रमोद के ठिकाना पर पुलिस मारल छापा, 4 करोड़ के अवैध संपत्ति कैल गेल जब्त। यूनेस्को सूची से हटावल गेल 3 गो अफ्रीकी संकटग्रस्त धरोहर स्थल। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री शेख हसीना पर मानवता के विरुद्ध आरोप तय हो गए। कनाडा में कपिल शर्मा के कैफे पर होयल ताबड़तोड़ गोलीबारी। ई कैफे 4 दिन पहले खुलल है। संघर्ष विराम वार्ता के बीच इजरायली हमला में गाजा में 55 आदमी के है मौत के खबर। चीन, अमेरिका, जापान में बाढ़ से भारी तबाही, तब ग्रीस के जंगल में लगल है भयानक आग। ऑस्ट्रेलिया में बर्फीला तूफान से लोग हद परेशान। बोध गया में बौद्ध भिक्षुक सभा के वर्षावास आज से। गया मगध मेडिकल कॉलेज में डेंगू लेल सुरक्षित रखल गए 96 गो बेड। 50,000 के इनामी शवाद खान उर्फ लल्लू खान के सिरघाटी कोर्ट परिसर में पुलिस कैला गिरफ्तार। गया विष्णुपद मंदिर परिसर में धरायल चोर गिरोह के 3 गो मेहरारू सदस्य। आओ अब कुछ खेल के समाचार। भारतीय महिला क्रिकेट टीम पहली बेर इंग्लैंड से T20 series जीतल। तीसरका टेस्ट में इंग्लैंड 4 विकेट पर 265 रन बना लेलक। जोकोविच 14वां बेर विंबलडन के सेमीफाइनल में पहुंचल। नालंदा के क्रिकेट स्टेडियम में 13 गो विश्व स्तरीय क्रिकेट पिच तैयार कैल गेल है। रियल मैड्रिड के 4-0 से हरा के पीएसजी पहिल बेर विश्व फुटबॉल चैंपियन के फाइनल में जगह बना लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 16 जुलाई से हो सका है फिर से झमाझम बारिश। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।